अई, आ गेस वो रेमटी बेटी? हाँ वो बुआ, आ गेंव। पाँव परत हँव वो बुआ। खुश रह रे करिया टूरी। सब झन मोला करिया टूरी किथे, मोर दिमाग खराब हो गे हे। भगवान ह मोला करिया बना दे हे, ते मन मोर मजाक उड़ा देथे ददा। ले, कुछु नइ होय बेटी, ले ना, जावन दे ना, कुछु नइ होय, सियान हरे, बोल देथे। यहाँ काय हो, तोर बेटी के हमेशा बेइज्जती होथे, अउ जावन दे ना, जावन दे ना किथे, एकाध बार लपटा दूँ मैं तहूँ ला। चुप रे रोगही, अपन काम कर, चल, चुपचाप बैठ जा। पाँव परत हँव दीदी। खुशी रह बहुरिया, लेकिन ते नीचे के पैजामा ला बस पहिन के आए हस, नीचे साड़ी लपेटे नइ हस दई। ये तो आजकल के फैशन हे वो दीदी, का करबे, नया फैशन निकले हे कहिके पहिन ले हँव। या, ये कैसे फैशन हे वो, पूरा पेट ह दिखत तोर। ले वो, ते किथस त साड़ी लपेट लेथों। हाँ, ये देला दइसे पहिनबे तब तो बने दिखही दई, निमगा नंगरी होके बैठे रहेस। का करबे दीदी, आजकल के फैशन ह आगी लगत हे वो। हाँ वो बहुरिया, आजकल के टूरी मन तो नान नान छोटे छोटे पहिन के एकदम अपन आगे पाछू सब ला दिखावत रहिथे। लेवा चला बैठा, खाना पीना खाए लगही। हाँ दीदी, अउ हगरू बेटा अउ ठकला बेटा नइ दिखत हे वो? वो मन आवत होही बेटी, कहाँ कहाँ तो घूमे ल जाए रहिथे, का बताऊँ। पाँव परत हँव गा हगरू भांचा। खुशी रह, खपलाए रह मामी। देखत हस हगरू के डायलॉग ला, अब कुछु नइ कहत मोर दाई ह। अरे रोगहा हो, एकाध बार अच्छा लपेटा पड़ही ना तब जान। पाँव परत हँव गा टकला भांचा। खुशी रह मामी, जियत जियत अपन एक एकड़ हमर नाम कर। वाह रे चमार, ठकला, तभे तोर डौकी नइ मिले, लालच तोर कहीं नइ करत रे रोगहा। अइसे कि मोर बाप ह तोरेच बर कमाए हे रे कुकुर। सुन रे ठकला, जादा दांत मत लद्दिका, तोर 32 दांत हे ना, सब ला मैं ह एक घूसा मारहूँ, पूरा झरझर झरझर झर जही। तहन गावत रहिबे, बाला, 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 शैतान का साला। सुन रे रेमटी, जादा हुसियारी मारबे ना, मोर घर ले निकाल दूँ तोला, जा अपन काम से काम रख। चुप ना भांचा, चलो चुपचाप रहो, शांति से रहो, घर परिवार हवे, लड़ाई झगड़ा नइ करे। शांति हवे ठकला के खून में तक नइ हे वो, शांति के नाम लेथस भोभला। सुन रे रेमटी, जादा हुसियारी मारबे ना, तो तोर बाजू वाले बॉयफ्रेंड ला बता दूँ तोर कारनामा ला। दादा, मोर बॉयफ्रेंड ला बता दिही, तेखर ले मैं चुप रहूँ दादा। अब का हो गे रेमटी, हो गे ना टाय टाय फिस? कि दिल करे चू चाय चू चाय चाय, कि दिल करे चू चाय चू चाय चाय, रेमटी के हो गे चू चाय चाय, चे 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 चे। अई, आगे सो बुआ गाँव ले वो? आगे बने करे बुआ, शादी में तोरे काम रहिथे वो सुवासिन बा। मोरेच काम रही, नहीं तो काखर काम रही रे रोगही। नाराज झन मत हो बुआ, मैं तोला मजाक करत रहेंव। ले मैं जात हों चाय पानी बनाए बर, तुमन गोठियाव। महूँ मजाक करत रहेंव रे रोगही कतर के जानी कोरी। पाँव परत हों दीदी। रोगही कतर के, दुनों हाथ में पाँव परे बर तोर जांगर नइ चलत हे का रे? माफ करबे दीदी, मोर एक ठो हाथ पिरात रहिस त मैं नइ झुकाए रहेंव। ले ले। जियत रहा, खुशी रहा, रायपुर में घुसरे रहा, हमर घर मत जा। तहूँ अब्बड़ छुलथस। तेहा तो खुद सुखड़ी हरस, तोला अउ का छोलहूँ मैं? ए दीदी आथे ना जब भी मोर बेइज्जतीच कर देथे, का बताऊँ, कतेक सेवा करहूँ तभो ले गुन के ना जस के। त दीदी। बैठो नहीं आ। बहू के बहिनी, बहरिन के बेटी ह भागे सुने हों। दीदी, महूँ सुने हों यार, बहरिन के ना टूरी ह भाग गे हवे। अब्बड़ तो गाँव घूमत रहिस हे, बुआ घर जाए, अपन ममा घर जाए, सब घर तो घूमत रहिस हे। अब घरे में नइ आके अपन सीधा ससुराले में भाग गे। सुनत हस ओ दीदी, हमर गाँव के सुशीला के बेटा ह ना कुआं में कूद दे रहिस हे बहिनी। अई, तहन का होइस बहिनी? तहन का होइस दीदी? सब झन गाँव वाले मन हल्ला पड़िस, तहन कुआं में कूद दिस सुशीला टूरा ल बचाए बर निपोरा चांदी ला। गौकी बहिनी। झूठ लबारी कहूँ। देखत रहो बहिनी, इसमें ले बकरा के कही। वो दाई डौका होही दीदी, अउ का होही? अब्बड़ खुश चेंदा होही। तहन वो टूरा कहाँ होही, वो टूरा कुआं में नइ कूदे रहय। गाँव में हल्ला करके एक झन टूरी के साथ चुम्मा चाटी करत रहय भैंसी के कोठना में। यो रोगहा जलहा, कतेक दिमाग देख ना। आजकल के लइका मन ह जवानी ल भुगते तहन अपन माँ बाप ल नइ घेपे, सरी करम ल करथे, का करबे। अब का होइस नहीं? तहन भांची सब गाँव वाले मन कुआं ल निकल के टूरा ल असन मारिस, असन मारिस, गड़ग ले, का बताऊँ। रोगहा गोड़ हाथ टूट गे, अब खटिया में पड़े हे, अब कोनो पूछइया नइ हे। का हो गे रे फलान ढिकान के, वो दिन भर चारी चुगली डूबे रहिथे। आए हो त घासा खाते हो बने चुप चुप ले, त कहाँ पाबे? अब भैया खाए जात रहूं गा। हव जी, भासा गा देते से रही। लौठी दूध रे हुए जगह। जाओ भासा खाओ, चुगली चारी फुर्सत नहीं है, भासा खाए छोड़ दे हे। लोग लइका मन भूख में मरत हे। तुहर मन बर तो एक ठो न्यूज चैनल खोल देना चाहिए मोला। तहाँ लेडीज मन जतना घर के माई लोगी मन हे सब टीवी खोल के सुनत रही, काकर घर में का होथे, काकर घर में का होथे। अब्बड़ चुगली चारी डूबे रहिथे, का बताओ रे भगवान। कस रे रोगहा झूठा नकटा, मोर भाई भोभला के काली बर शादी चालू हो हे, अउ मोला लेगे नहीं हे अभी तक। देख लेबे मोर मोटली दाई हे ना, मार मार के बखान डलही तोला। तोला ले जाहूं रानी हमर साला के शादी मा, ते देख लेबे। मोला ले जा न डौका मोर भोभला भाई के शादी मा, ले जा। सुनो मोर डौकी, चल बैग वैग ला पैक करो, चल जल्दी चलथन, अब्बड़ घाम होत हे। हाँ, चल मोर डौका, चल, चल। अरे एक तिल चढ़ गे, एक तिल चढ़ गे मोर भोभला भाई के में, मोर भोभला भाई के में डौकी चलाए बर हो गे अगवा गे। दुई तिल चढ़ गे, दुई तिल चढ़ गे मोर भोभला सारा के में, मोर भोभला सारा के में देख तो डौकी चलाए बर अगवा गे। अरे एक तिल चढ़ गे, एक तिल चढ़ गे मोर भोभला भाई के में, मोर रोगहा भाई के में देख तो टूरी चलाए बर हो गे अगवा। मैं का बताओं रे रोगही मन ह, चुपचाप हरदी ल लगाव इसे नहीं कहाथे, बखान बखान के लगाथे रोगही मन ह। अरे चार तिल चढ़ गे, चार तिल चढ़ गे मोर रोगहा भाई के में, मोर रोगहा भाई के में डार से कौनी देबे 4000 तेहा। मैं नहीं दों रे रोगही कतर के हो, अब्बड़ लालची हो। अपन भाई के शादी होथे कहिके, वहाँ खुशी होना चाहिए तो वहाँ पैसा मांगत रहिथो। ई तो दिन हे भाई भोभला, पैसा मांगे के, शादी होए के बाद तो हमन ला भुला जाबे। का बताओं रे बहिनी, मन होथे पैसा ला बचाए बर, त बहिनी मन पैसा लुटाथे। का करबे भाई?